खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो, मोबाइल नंबर 8917787570। जनवा मानी जा कहनवा तनी सब ज्यादा राकेश पाल जी के गानवा, तनी सब ज्यादा राकेश पाल जी के गानवा। सुना ये सजनवा मानी जा कहनवा तनी सब ज्यादा राकेश पाल जी के गानवा। माई के नारियल चढ़ावे के बाद नवमी में डीजे बजावे के बाद दशहरा में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद नवमी में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद डीजे सूरज दशहरा में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद। आज झूमी गाँव बड़ी लग जयकारा, भक्ति में मगन बाटे गौआ सारा। आज झूमी गाँव बड़ी लग जयकारा, भक्ति में मगन बाटे गौआ सारा। पूरा करिए माता रानी सब कर आरामनावा, मैया के पूजा करे सारा ही जहानवा। माई के भजन बजावे के बाद दशहरा में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद नवमी में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद डीजे सूरज दशहरा में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद। राकेश पाल जी के बजता गाना, देवरा धर्म तब से भइल बा दीवाना। राकेश पाल जी के बजता गाना, देवरा धर्म तब से भइल बा दीवाना। जइहा बजरिया में जाने तू भुलैहा, संगवा में नारियल चुनरी का पुरलैहा। माई के नारियल चढ़ावे के बाद दशहरा में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद नवमी में गरदमा चढ़ के बारा केसवा के भजन बजावे के बाद। सुना ये सजनवा मानी जा कहनवा तनी सब ज्यादा राकेश पाल जी के गानवा।